अरे जाएगा ए बूटी उसराल जाई। अरे कैसे हो जाए कैसे हो जाए बाबूजी पूरा ना ओकरा तुहे समझाओ। अरे काहे चिल्लात कर सुधार न जाई। कैसे हो जाए या सुन एकर कमे तो बाटे एजे हो काहे दिला तू बाबूजी दहेजे हो। एकर कमे तो बाटे एजे हो काहे दिला तू बाबूजी दहेजे हो। कहे खाली घरवे से दिहबे हम उड़ाई माही रे भतारो बेचे मुसके दबाई दिन भर घूमे नाही करेला कमाई माई रे भतारो बेचे। भतारो बेचे मुसके दबाई दिन भर घूमे नाही करेला कमाई माई रे भतारो बेचे। भतारो बेचे मुसके दवाई दिन भर घूमे नाही करेला कमाई माई रे भतारो बेचे। नतिया सब नीति सहायता करता नहीं है उहे चढ़ा के रखले।